ऐं सिमिलर्ली थ्री प्लस जो टू रेडिकल टू थी वेंदो ऐं पोइ फाइव रेडिकल में टेन एंड माइनस जो रेडिकल थ्री थी वेंदो हिन में चेंज करणु चाहींदासीं त साइनियूं चेंज करणियूं आहिनि थ्री रेडिकल जो टू माइनस टू रेडिकल में थ्री थी वेंदो ऐं सिमिलर्ली जॾहिं हिन में ईंदासीं त फोर रेडिकल जो फाइव ऐं प्लस रेडिकल में इलेवन थी वेंदो सिमिलर्ली जेकॾहिं असां इलेवन जो रेडिकल ऐं माइनस रेडिकल जो सेवन करे वठंदासीं ऐं हितां बि असां वटि नाइन प्लस थ्री रेडिकल सेवन थी वेंदो त इहा असां वटि कांजूगेट आहे जंहिंजो कांजूगेट कढणो हुयो ऐं इहो अमल मुंहिंजे ख़्याल सां तमामु आसानु हुयो हाणे असीं नेक्स्ट नंबर कोश्शन जी तरफ़ वधूं था पिया कोश्चन नंबर टू थ्री पॉइंट फोर जो क्वशन नंबर टू में जेकॾहिं असीं पहुचूं था पिया चए थो रेशनलाइज़ अ फॉलोइंग डिनामेंट इन्हनि जा डिनामिट रेशनलाइज़ कयो इन जो अमल छा आहे रेडिकल वारो वैल्यू जेको आहे उहो हमेशह रेडिकल वारो पोर्शन उहो डिनामिटर में मिलियलु हूंदो तंहिं करे असांखे हिनखे रेशनलाइज़ेशन करिणो पवंदो रेशनलाइज़ेशन कांजुकेट हिन जो कांजुकेट डिवाइड करण खे चइबो आहे हाणे उनजे लाइ असीं छा रेशनलाइज़ेशन अच्छा जीअं ई असीं रेशनलाइज़ेशन जो अमल चवंदासीं त असांजो कमु त डिनामीटर में ई हलणो हूंदो आहे रेडिकल जो टू ऐं प्लस जो टेन आहे इन जो कांजुकेट करे तव्हां कांजुकेट सेम जो सेम मल्टीप्लाए में ॾींदो डिवाइड में बि ॾींदो अच्छा ईअं ॾियण खां पोइ मथियां नंबर पाण में मल्टीप्लाए थींदा थी त टू रेडिकल जो माइनस जो टेन त रहंदो पर हिन तरफ़ ईंदासीं त रेडिकल जो टू ऐं प्लस जो टेन ऐं पोइ वरी रेडिकल जो टू एंड माइनस जो टेन रहंदो हाणे सुवाल त पैदा थिए त हेठियूं ॿ ब्रेकेटूं मल्टीप्लाए करण जे लाइ असां वटि तमामु आसानी सां हिकिड़ो फार्मलो मिलियलु आहे फार्मुलो कहिड़ो आहे ए प्लस बी एंड उन खां पोइ वरी असां वटि ए माइनस बी जो फार्मुलो आहे अच्छा हिन फार्मुले तहत माना ए जो स्क्वायर माइनस बी जो स्क्वायर असीं करे सो साॻे लिहाज़ सां जेकॾहिं मां हिन सुवाल खे ॾिसां पियो त रेडिकल टू माइनस टेन मथां खां त सिमिलर पियो आहे पर हेठां खां असांजो रेडिकल टू जे मथां स्क्वायर एंड माइनस टेन जे मथां वरी स्क्वायर थिए थो पियो स्क्वायर हिते रेडिकल सां कैंसिल थींदो बाक़ी मथां खां रेडिकल टू ऐं माइनस जो टेन अपान हिते टू माइनस जो हंड्रेड टेन जो स्क्वायर थींदो अच्छा हिनखे सिम्प्लीफाए करणु तमामु आसानी ॻाल्हि मथां खां असांजो साॻियो रहंदो बाक़ी रेडिकल टेन अपान माइनस जो नाइंटी एट रहंदो हाणे कुझु ॿार ईअं बि आनसर लिखो त बि तव्हांजो आन्सर ग़लति न बल्कि सही आहे पर जेकॾहिं तव्हां इहा माइनस शुरूआत में लॻाए करे ऐं माइनस जो टेन रेडिकल ॾियो था पिया तव्हीं हीअं बि इनखे लिखी सघो था पिया या तव्हीं निमिटर सां ई असां इनखे मल्टीप्लाए बि करे सघूं था पिया त इहो असांजो पहिरियों पहिरियों हिसो हुयो अ कॉशन नंबर टू जो पहिरियों पार्ट जंहिंमें असांखे रेशनलाइज़ेशन करिणो हुयो so, सो सभई सवालात ईअं ई आहिनि कॉश्शन नंबर टू जी तरफ़ हलूं पिया तो उनमें अंदर अंदरि छा थो चवे पियो वन अ पान थ्री एंड प्लस टू रेडिकल जो फाइव आहे सो रेशनलाइज़ेशन जो अमल त साॻियो ई आहे असांखे सेम जो सेम कोशन जो कांजुकेट करे ऐं डिवाइड करणो पवंदो सो रेडिकल फाइव

हाणे हेठियुनि ते त असांजो फार्मुलो थो लॻे ॾिसो ही ए आ बी आहे ए आ बी आहे सिमिलर शयूं आहिनि पर फ़र्क़ु छा जो आहे प्लस माइनस जो आहे उन वक़्तु असां वटि ए माइनस प्लस बी एंड ए माइनस बी इज़िक्वल्स टू ए स्क्वायर माइनस जो बी स्क्वायर जो फार्मुलो लॻंदो अच्छा हिन फार्मुले खे जीअं असीं लॻाईंदासीं त असां वटि थ्री माइनस जो टू रेडिकल जो फाइव अपान में थ्री जो स्क्वायर थी एंड माइनस टू रेडिकल फाइव जो भी स्क्वायर करना पव जो स्क्वार कट थ्री जो टू रेडिकल फाइव अपान में थ्री स्क्वायर नाइन ए टू स्क्वायर फोर फोर के फाइव से ये कट ट्ंटी थी वो अच्छा ट्वंटी जैसे माइनस काइन त इलेवन बैदा सो थ्री माइनस टू रेडिकल जो फाइव अपान माइनस इलेवन है तव्हां हीअं बि लिखो त बि ॻाल्हि सही आहे पहिरियां बि तव्हां सां इन ॻाल्हि जे बारे में डिस्कशन थी पर जेकॾहिं माइनस विच में रखाए करे तव्हीं थ्री माइनस टू रेडिकल फाइव रखो था त बि को हर्जु न आहे हीअं बि तव्हांजो आंसर सही आहे जेकॾहिं इहा साइन न्यूमिट में रखंदो त पोइ न्यूमिट में मल्टीप्लाए करणी पवंदी पोइ थ्री माइनस जो थी वेंदो ऐं विच जी साइन प्लस जी थी वेंदी तव्हां करणु चाहियो उहो बि ग़लति न आहे अवां उहो सुवाल जो हिसो बि सही आहे सो हिन खां पोइ जेको असां वटि वरी नेक्स्ट क्वेशन आहे उहो बे तमामु आसान ई आहे त सुवालु नंबर टे में छा थो चवे पियो टे नंबर सुवाल में चए थो वन अपान फोर रेडिकल जे अंदरि थ्री माइनस थ्री रेडिकल जे अंदरि सिक्स साॻियो ई कमु आहे त असांखे रेशनलाइज़ेशन करिणो आहे अच्छा वेशनलाइज़ेशन करण जे लाइ असीं छा कंदासीं साॻी शइ जो कांजुकेट कढंदासीं ऐं उहो मल्टीप्लाए बि कंदासीं ऐं उनखे डिवाइड में बि आणींदासीं सो so, मल्टीप्लाए कयोसीं त असां वटि छा थो थिए फोर रेडिकल जो थ्री 3 प्लस थ्री रेडिकल जो सिक्स थिए थो पियो ऐं अपान फोर रेडिकल जो थ्री ऐंड प्लस जो थ्री रेडिकल जो सिक्स थिए थो आफ्टर गेटिंग कांजुकेट न्यूटर त पाण में मल्टीप्लाए थी वठंदा जेकॾहिं पाण मल्टीप्लाए थी वेंदा त साॻियो वन आहे ऐं प्लस थ्री रेडिकल जो सिक्स आहे हेठियां नंबर असां वटि फार्मलो खणंदा फोर रेडिकल जो थ्री माइनस थ्री रेडिकल जो सिक्स ऐं हुनजो ब्रेकेट ऐं फोर रेडिकल जो थ्री ऐंड प्लस थ्री रेडिकल जो वरी बि सिक्स थिए थो पियो ऐं हेठि नंबर ते असांजो साॻियो ई वारो फार्मलो लॻे पियो पहिरियों खां ई लिखियलु आहे त असीं हिन फार्मुले हे अप्लाए कंदासीं त फोर रेडिकल जो थ्री ऐंड माइ प्लस थ्री रेडिकल जो सिक्स अपान फोर रेडिकल जो थ्री ऐं उनजे मथां होल स्क्वायर माइनस थ्री रेडिकल जो सिक्स ऐं उनजे मथां बि होल स्क्वायर ॾेई वठंदासीं असां स्क्वायर जॾहिं छॾींदा आहियूं त इहो फोर जो स्क्वायर अलॻि सां थींदो ॾिसो फोर जो स्क्वायर जॾहिं असीं छॾाईंदासीं फोर जो स्क्वायर ऐं रेडिकल थ्री जे मथां स्क्वायर थींदो आहे सो इहे स्क्वाएर सिक्सटीन थींदो ऐं हिते थ्री थ्री सिक्स फोर्टी एट थींदो तव्हां हुननि जो डायरेक्टली स्क्वायर कढंदुसि कोई इशू न आहे अच्छा मथां खां फोर रेडिकल जो थ्री आहे ऐं प्लस थ्री रेडिकल जो सिक्स थी वियो ऐं अपान असां वटि छा आहे फोर जो फोटी एट थींदो हिन जो थ्री जो स्क्वायर नाइन ऐं हीउ माइनस जो फिफ्टी फोर फिफ्टी फोर मां जेकॾहिं हीअ वेंदो त फोर रेडिकल जो थ्री प्लस थ्री रेडिकल जो सिक्स ऐं अपान में असां वटि माइनस जो सिक्स रहंदो साॻी कहाणी त माइनस असीं विच में खणी साईं ॾींदासीं त बि को हर्जु न आहे फोर फोर रेडिकल थ्री ऐंड प्लस थ्री रेडिकल जो सिक्स अपान जो सिक्स अच्छा जेकॾहिं हिन फॉर्मेट में इहो आंसर लिखणु चाहियो त बि आंसर ग़लति न बल्कि हंड्रेड परसेंट सही आहे अच्छा हाणे दोस्त पिया उन खां अॻियां नंबर हिसे ते नंबर चोथे नंबर हिसे में असां वटि छा आहे सिक्सटीन अपान रेडिकल जे अंदर ट्वेल्व आहे ऐं प्लस रेडिकल जे अंदर इलेवन आहे मां चाहियां थो त पहिरियां ट्वेलव खे फैक्टर कढी सघां त गॾिजी पर रेशनलाइज़ेशन जो अमल करे पोइ ॾिसूं था छा थो सिक्सटीन अपान ट्वेल्व रेडिकल जे अंदर प्लस रेडिकल जो इलेवन सो इन जो ई रेशनलाइज़ेशन करण जे लाइ रेडिकल ट्वेल्व साॻियो विच ई साईं तब्दील करे रेडिकल जो इलेवन ऐं अपान वरी रेडिकल जो ट्वेल्व एंड माइनस रेडिकल जो इलेवन करे छॾियो न्यूवेटर न्यूवेटर सां मल्टीप्लाए कबाइणु जीअं तव्हीं ॼाणदा आहियो सो मथियां वारा मल्टीप्लाए त कोन्ह थींदा फ़िलहालु असीं सिक्सटीन रखूंसि था पिया ऐं ब्रेकेट में रेडिकल जो 12, माइनस रेडिकल जो इलेवन ऐं उनखां पोइ अपहान में जेकॾहिं ॾिसूं था पिया त असांजो ट्वेल्व रेडिकल जो प्लस जो ऐं रेडिकल जो इलेवन हिकिड़ी ब्रेकेट एंड वरी असां एं वटि ट्वेल्व ऐं माइनस इलेवन ॿई अलॻि अलॻि रेडिकल में मौजूदु आहिनि हाणे डिनामिटर में फामलो लॻी रहियो आहे फार्मुले मां अॻिए वाक़िफ़ु आहियो त ए प्लस बी एंड ए माइनस बी जो फार्मुलो लॻे पियो जेको कन्वर्ट थींदो आहे ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर वारे फार्मेट में अच्छा जेकॾहिं स्क्वायर जा फार्मुलो लॻायूं था पिया त पोइ असीं वटि छा सिक्सटीन रेडिकल जे ट्वेल्व ऐं माइनस रेडिकल में इलेवन ब्रेकेट जे अंदरि ऐं बिल्कुलु अपान में असां वटि रेडिकल जो ट्वेल्व ऐं उनजे स्क्वायर ऐं माइनस इलेवन रेडीकल जे मथां बि स्क्वायर स्क्वायर रेडिकल, रेडिकल सां केंसिल थी सघनि था पिया त इट मीन्स ट्वेलव ब्रेकेट सिक्सटीन सॉरी ऐं ट्वेल्व रेडिकल जे अंदर माइनस रेडिकल जे अंदर इलेवन ऐं ब्रेकेट अपान हिते स्क्वायर रेडिकल सां जॾहिं केंसिल थींदो त असां वटि ट्वेल्व माइनस जो वन इलेवन रहंदो इन खां पोइ सिम्पली सिक्सटीन ब्रेकेट रेडिकल जे अंदरि ट्वेल्व माइनस रेडिकल जे अंदरि इलेवन ऐं अपान में वन बजदो ऐं वन बइदो तुंहिंजो को फ़र्क़ु नथो पवे त इहो असांजो सिम्प्लीफाइड आंसर थी सघंदो इन खां मथे वधूं पिया नंबर इहो त थियो चोथों नंबर पंजे नंबर खे ॾिसूंसि पिया पंजे नंबर सवाल बि इन वांगुर आसान आहे चवे पियो चए थो पियो नाइन माइनस रेडिकल जो टू बिल्कुल ऐं अपान नाइन प्लस रेडिकल जो टू आहे अच्छा इन खे हलकंदासीं असीं इन हलकण जे लाइ साॻी ॻाल्हि रेशनलाइज़ेशन जो अमल करणो पवंदो ऐं रेशनलाइज़ेशन जो अमल कयूंसि था पिया त रेडिकल टू आहे मल्टीप्लाई सो ही डिनोमिनेटर ही मल्टीप्लाई माइनस कर विच में रखी करे मल्टीप्लाई एंड डिवाइड कंदासीं सो मथियां वारियूं ॿई ब्रेकेटूं साॻियूं आहिनि जेकॾहिं ब्रेकेटूं सेम आहिनि त असां मल्टीप्लीकेशन में पोइ इन्हनि जो पावर एड करे छॾींदासीं मीन्स होल पावर टू थी वेंदो हिते टू आहे अपान ऐं हेठी तरफ़ ॾे असां वटि नाइन प्लस रेडिकल जो टू ऐं वरी पोइ नाइन माइनस रेडिकल जो टू थिए थो पियो हीअं लॻी आहे पाणी जी पाणी पी बि वठूं सो हाणे ॾिसो तमामु

असां मथे उहो फार्म लॻाईंदासीं ऐं हेठि इहो फार्म लॻाईंदासीं फार्मुले जी अव्हांखे ख़बर आहे त पहिरियों मथे न्यूमीटर जो कयूं पिया माइनस टू फार्मुले जो ए जी ब्रेकेट नाइन पोइ वरी टू बी जी ब्रेकेट में पोइ प्लस रेडिकल टू आहे ऐं उन पोइ होल स्क्वायर कंदासीं अपान जो कंदासीं नाइन जो बि स्क्वायर कंदासीं माइनस रेडिकल टू जो बि असीं स्क्वायर कंदासीं अच्छा नाइन जो स्क्वायर मथां खां एटी वन थिए पियो माइनस टू नाइन सां एटीन एंड पोइ रेडिकल जो टू बाक़ी हिते स्क्वायर रेडिकल सां कैंसल आउट टू अपान एटी वन माइनस हिन स्क्वायर रेडिकल सां कैंसल आउट टू थो बचे पियो हाणे एटी वन ऐं टू मिलायोसीं त असां वटि छा थो एटी थ्री माइनस एटीन रेडिकल जो टू अपान टू जॾहिं एटी वन मां वेंदो त सेवनटी नाइन बचंदो अच्छा मथां खां का कामन कढण सां को फ़र्कु नथो पवे ॾिसो कामन कढंदासीं हेठां को डिवीजन न थींदो त इन फॉर्म में ई छॾी था ॾियूंसि इहो असांजो आन्सर थी वेंदो हिन जो अच्छा इन खां पोइ कोश्चन नंबर जेको वधूंसि पिया कोश्चन नंबर मां चाहियां थो त इहे हेठियां वारा जेके पाट्स आहिनि उहे तव्हां कयो सेवन एट नाइ ऐं एट नाइन एन टेन ॾह पाट्स आहिनि इहे तव्हां करे वठंदो हाणे तव्हांखे रेशनलाइज़ेशन जो अमल ख़बर पइजी वियो आहे इन में को मुश्किल त नाहे हुजे त कमेंट ज़रूरु कंदा अव्हां जे लाइ असीं इन्हनि वीडियो में अंदरु इन्हनि पार्ट्स या रहियल जेके बि लेक्चर पॉइंट हूंदी उहे हल करे वठंदासीं कमेंट ज़रूरु कंदा ठीकु आहे पोइ असां ख़बर पइजी वेंदी तव्हांखे मुश्किल लॻनि था पिया असीं करे ॾींदासीं पिया नंबर थ्री तरफ़ त उहो कीअं थींदो उनखे पोइ हल कंदासीं ऐं पोइ हेठियां वारो पाट्स अलॻि ठहंदो सो so, हिन में जब छा त पियो त बाबा एक्स हीअ मिलियल अथव त मूंखे हिन जो वैल्यू ॿुधायो त मूंखे त सिर्फ़ु एक्स मिलियल आहे यानि की हीअ वैल्यू मिलियल आहे हाणे मूंखे वन पान एक्स जी वैल्यू ॻोल्हण जे लाइ सभिनी खां पहिरियां वन पान एक्स ॻोल्हण जे लाइ मूंखे हिन खां ई मदद वठणी पवंदी सो एट माइनस रेडिकल जो सेवन अच्छा इक्वलिटी जो हिकु लाहे जेकॾहिं तव्हां इक्वल जे हिकिड़े पासे खे उलट कयो पिया त इहो ज़रूरी आहे तव्हांखे ॿियो पासो उलट करिणो पवंदो नथा कयो त पोइ उलट कयो उनमें वरी मसला थींदा आहिनि फ़िलहालु असीं था पढ़ूंसि त जेकॾहिं असीं हिनखे वन पान एक्स कयूंसि था त हिन में वन पान एट माइनस थ्री रेडिकल जो सेवन थींदो आहे त करण खां पोइ हाणे वन पान एक्स जो वैल्यू न थियो छो जो असांखे इहा ॻाल्हि पथीअ मथीअ सुवाल में ॿुधायो आयो आहे त रेडीकल वारो नंबर डिनामिटर में न रखिजो जे थी थो वञे त तव्हांखे रेशनलाइज़ेशन करिणो पवंदो त असीं रेशनलाइज़ेशन करे था छॾियूंसि त असीं हिन जे अमल में चऊंसि था बाए रेशनलाइज़ेशन अच्छा रेशनलाइज़ेशन जीअं असीं कंदासीं त हीअ वन अपॉन एक्स आहे सो इज़वल्स टू वन एट ऐं माइनस थ्री रेडिकल जो सेवन तो इन सागे जो ही डिनिटर जो अस कांजुगेट गड़ी इतने प्लस रेडिकल जो सेवन भी रखा एट प्लस रेडिकल जो सेवन भी रखा निमीटर्स पा मल्टीप्लाई कह सो अपान एक्स इज इक्वल्स टू एट ए प्लस रेड थ्री रेडिकल जो सेवन एठ तरफ आयासी लिहाज से एट माइनस थ्री रेडिकल जो सेवन उन असि एट प्लस थ्री रेडिकल जो सेवन ण्य पे तो नाम में एक फार्मुलो वर्क करें कड़ो फार्मुलो अमी उन वाकिफ आयो ए माइनस बी उन ए प्लस बी इजिक्वल्स टू ए स्क्वायर माइनस जो बी स्क्वा सो इन फार्मुले तहत मन अपॉन एक्स इजिकवल्स टू एट प्लस थ्री रेडिकल सेवन अपान हेठि ई तरफ़ ॾे फॉर्मुलो लिखां पियो त एट जो स्क्वायर माइनस थ्री रेडिकल सेवन जो बि स्क्वायर करे थो छॾियां हा जीअं ई मां स्क्वायर कयां थो पियो त वन अपान एक्स इज़ इक्वल्स टू एट प्लस थ्री रेडिकल जो सेवन ऐं अपान स्क्वायर कंदुसि त सिक्सटी फोर थी बीहंदो माइनस थ्री जो स्क्वायर नाइन एंड सेवन सिम्पली वञी बचंदो इन वन अपान एक्स इज इक्वल्स टू तो, एट प्लस थ्री रेडिकल सेवन अपान जैसे कदस त सिक्स्टी फोर माइनस सिक्सटी थ्री थी सो चे सिक्सटी थ्री थी हाँ बिल्कुल सो so, हाई मुख्य वन अपान एक्स जो वैल्यू कौन सो वन अपान एक्स जो वैल्यू कानी वन पॉन एक्स इजिकवल्स टो मथां वरी शइ छा बची आहे एट प्लस थ्री रेडिकल सेवन ऐं हेठां वन बचियो आहे जेको कंहिं बि कम है मोट जो न आहे त हिनखे हटाए छॾियो त मूं वटि इहो जेको वैल्यू आयो आहे न मां हिनखे मिसाल तौरु इक्वेशन नंबर वन कयां त इहो वन पान एक्स जो वैल्यू खे मां इक्वेशन नंबर टू थो कयां हाणे मूंखे एक्स ऐं वन पान एक्स जो वैल्यू पाण में त पाण जोड़े था वठूंसि सो so, x, x प्लस वन पान एक्स इज़िक्वल्स टू एट माइनस थ्री रेडिकल जो सेवन ऐं उनखां पोइ प्लस वरी एट प्लस थ्री रेडिकल जो सेवन कुझु हिन तरीक़ेकार असीं ॾिसूं था पिया त इहे असांजा ॿई वैल्यू पाण में केंसिल थियनि था पिया केंसिल थियण खां पोइ वरी इजीक्व टू एट ए एट सिक्सटीन थन पा चेब मथा का स्क्वायर तो अवायर कटी पों तो इन मल चाहिए एक्स प्लस वन पॉन एक्स जैसे अक्वायर कह सी तो असो सिक्सटीन जो स्क्वा छदायण ना किन कर फॉर्म में खपे वैल्यू तो अक्स प्लस वन जो एक्सो वैल्यू क्या होल स्क्वायर

ॿियो न बि पार्ट कहिड़ो आहे त जेकॾहिं वन पान एक्स जो ॿुधाए पियो वन पॉन एक्स जो वैल्यू ॿुधाए पियो छा पुट टू रेडिकल ट्वंटी एट एंड माइनस इलेवन ईअं बचे पियो हा टू रेडिकल ट्वंटी एट माइनस इलेवन फाइन छा करिणो आहे एक्स करिणो आहे फ़क़ति एक्स ॻोल्हणो आहे हाणे एक्स जो वैल्यू ॻोल्हण जे लाइ अव्हांखे छा करिणो पवंदो त असीं जेकॾहिं हिन जे हेठां वन लिखाए था छॾूं त कोई मसलो नाहे असीं जेकॾहिं हिन खे ई उल्टो कयूं त एक्स इज़ इक्वल्स टू त वन अपान छा थी वेंदो टू रेडिकल ट्वंटी एट एंड माइनस जो इलेवन थी वेंदो पर जॾहिं त पाण खे ख़बर आहे अपान में डिनीटर में रेडिकल रखिबो ई न आहे त असीं हिनखे चवंदासीं बाय रेशनलाइजेशन बाय रेशनलाइज़ेशन रेशनलाइज़ाइजेशन जो अमल असीं हिन में अख़्तियार कंदासीं त इहो ई जो ई मल्टीप्लाई भी कब डिवाइड भी कबो अपान एक्स इज इक्वल्स टो सॉरी एक्स इज इक्वल्स टू अपान एक्स के एक्स इज इक्वल्स टो वन अपान आई एन उन टू रेडिकल ट्वेंटी एट माइनस इलेवनों ही असन कू रेडिकल ट्वंटी एट एंड प्लस इलेवन ऐं अपान में असां वटि छा थींदो टू रेडिकल जो ट्वंटी एट ऐंड प्लस जो इलेवन छो जो कांजुकेट करे पाण विझी साइ तब्दील करे मल्टीप्लाए एंड डिवाइड कंदासीं नियूमेंटर नियूमेंटर सां मल्टीप्लाए थींदा एक्स इज़्वल्स टू टू रेडिकल ट्वंटी तू तू एट प्लस इलेवन तू ऐं अपान में असां वटि छा थींदो नंबर पाण मल्टीप्लाए कंदासीं असां एंड टू तू एट रेडिकल में हिननि जे मथां स्क्वायर ॾेई थो छॾियां पियो छो जो असांखे ख़बर आई उहो फार्मुलो ठहंदो हिन जो बि फार्मुलो आहे सो माइनस इलेवन जो बि वरी असीं स्क्वायर करे छॾियोसीं न एक्स इक्वल टू टू रेडीकलर ट्वंटी एट एंड प्लस जो इलेवन अपान में टू जो स्क्वायर फोर मल्टीप्लाए बाए ट्वंटी एट ऐंड माइनस वन हंड्रेड ट्वंटी वन थिए थो पियो त मूंखे जेको आहे हिन खे पवंदो तेना ट्वेंटी एट के मल्टीप्लाई करो पव फोर से वन हंड्रेड ट्वैल्व हठ वैल्यू अचे सो एक्स इक्वल्स टू टू रेडिकल ट्वेंटी एट प्लस जो इलेवन अ मेंटो अचे पुट वन हंड्रेड ट्वैल्व एंड माइनस वन हंड्रेड ट्वेंटी वन एक सौ एक्वी में वन हंड्रेड ट्वेंटी वन में माइनस कद वन हंड्रेड ट्वैल्व तो आंसर तो बचे पो नाइन पर कैे फॉर्म में माइनस जे फार्म में चयो माइनस जो वॾो नंबर आहे सो माइनस जो न आहिनि बि अचे थो पियो हाणे माइनस जो ना आहिनि ऐं हिनजे अॻियां ई रखी छॾियां कोई फ़र्कु नथो पवे पियो सो इहो मूं वटि यादि रखो त जवाबु अचे थो पियो कंहिंजो एक्स जो वैल्यू अचे थो पियो जेको ॾिनल सुवालु हुयो उन में एक्स जो वैल्यू असां वटि इहो बचे थो पियो पाण मूव कंदासीं हाणे इनजे पार्ट नंबर थ्रीअ ते एक्सरसाइज़ जो क्वेश्चन नंबर थ्री जो थ्री पॉइंट फोर जे पार्ट नंबर थ्री में कई सारा सवाल आहिनि लिकल है की छे तो जॾहिं एक्स मिलनि थी हीअ बि ॻोल्हि ही बि ॻोल्हा कयो हिन जो इन जो इन जो वैल्यू ॻोल्हा कयो एक्स त सभिनी में आए पर वन पॉन एक्स पार फोर थ्री उनजो असांजो मसलो न पर वन पॉन एक्स अचे उहो ॻोल्हणो पवंदो ऐं उनखे ॻोल्हा करण जे लाइ असां सभिनी खां पहिरियां मिलियल एक्स खां ई मदद वठंदासीं मिलियल एक्स छा आहे थ्री माइनस टू रेडिकल जो टू आहे सो so, हाणे मूंखे इनखे उलट करणो पवंदो त ही वन अपान एक्स इज़वल्स टू थ्री माइनस टू रेडिकल टू थी थो वञे उल्टो करिणो पवंदो न सो वन अपान एंड थ्री माइनस टू रेडिकल टू थियणो पवंदो हाणे मूंखे इनखे ई रेशनलाइज़ेशन करिणो पवंदो कीअं कंदोमांसि सो so, रेशनलाइज़ छो डिनामीटर में रेडिकल अची वियो न सो वन अपॉन एक्स इज़ इक्वल्स टू वन 2 थ्री माइनस टू रेडिकल टू मल्टीप्लाए थ्री प्लस टू रेडिकल टू डिवाइडिड बाए थ्री प्लस टू रेडिकल टू छो जो असीं रेशनलाइज़ेशन कयो आहे रेशनाइज़ेशन में विच साइन चेंज करे ऐं डिवाइड करिणो पवंदो आहे सो हाणे वन अपान एक्स इज़वस टू मथियां नंबर पाण वेंदासीं थ्री प्लस टू रेडिकल टू ऐं अपान हेठियां नंबर सो थ्री माइनस टू रेडिकल टू एंड 2 पोइ थ्री प्लस टू रेडिकल टू थी वेंदो हेठियां नंबर पाण में करणा पवंदा मथियां नंबर त असांजो आहे सो वन अपान एक्स इज़ इक्वलस टू थ्री प्लस टू रेडिकल टू

त मूं वटि ॿचड़ा मुंहिंजा वन अपान एक्स जो अञा वैल्यू न मिलियो आहे एक्ज़ेक्टली सो वन अपान एक्स इज़ इक्वल्स टू थ्री प्लस टू रेडिकल टू ऐं अपान जो वन बचे थो इन जी का ज़रूरत न आहे वन अपान एक्स जो वैल्यू मूंखे मिलियो आहे हाणे मूंखे त चवे त इहो वन अ एक्स जो वैल्यू थी एक्स जो वैल्यू इहो थी त मां इक्वेशन नंबर वन नंबर टू त मूंखे हाणे प्लस बि वैल्यू खपे पहिरियां पहिरियां हीअ शइ खपे त हिन शइ खे ॻोल्हा करण जे लाइ मूंखे हिन ॿिनी वैल्यूस खे पाण में ऐड करिणो पवंदो इक्वेशन्स खे चवंदुमि एड इक्वेशन नंबर वन एंड टू त प्लस वारो जवाबु मिली वेंदो सो मां एक्स प्लस वन अपान एक्स सो एक्स जो वैल्यू कहिड़ो आहे थ्री माइनस टू रेडिकल टू प्लस हेठि वैल्यू वन अपान एक्स जो थ्री प्लस टू रेडिकल टू इनमें ही कैंसिल थी सो एक्स so, प्लस वन अपान एक्स वैल्यू मट थ्री है थ्री सिक्स तो यो इोट वैल्यू हो, एक्स प्लस वन पान एक्स पास्ता पे नंबर फॉर्म में तो वन अपान एक्स माइनस वन अपान एक्स वैल्यू सो अ च्रैक छो चो एक्स वाली वैल्यू में वन अपान एक्स वैल्यू यानी कि इक्वेशन नंबर टू सप्ट्रैक करनी पवी इक्वेशन नंबर वन में सबट्रैक्ट इक्वेशन नंबर टू कें आम इक्वेशन नंबर वन सबट्रैक्ट सो so, एक्स यू वैल्यू अस मिलल है so, सो माइनस वन अपान एक्स कस वैल्यू कै थ्री माइनस टू रेडिकल टू एंड माइनस फार्मूल की वन अपान एक्स की वैल्यू उहो कहिड़ो आहे थ्री प्लस टू रेडिकल टू आहे हाणे छा करिणो जो एक्स माइनस वन पान एक्स जो वैल्यू ॻोल्हण जे लाइ मूंखे इहा माइनस मल्टीप्लाए अचे थी माइनस मल्टीप्लाए करे था माइनस जो थ्री माइनस जो टू रेडिकल टू ही त कैंसिल थी वियो हा रेडिकल में कॉन्सेप्ट पढ़ियो हुयोसीं जेकॾहिं इहे ॿई शयूं हिकु इन नंबर में एड सब ट्रेक कजो पर ॿई माइनस जा आहिनि त असां वटि छा थींदो माइनस वन अपॉन एक्स इज़िक्वल्स टू माइनस जो फोर रेडिकल जो टू थी वेंदो हाणे ही मूंखे एक्स माइनस वन पॉन एक्स जो वैल्यू मिलियो आहे हाणे मूंखे चए थो पियो एक्स प्लस वन अपान एक्स हाणे हिन जे लाइ मूंखे हिन खां पहिरां जेको वैल्यू आसानी सां मिली सघे इक्वेशन नंबर वन सॉरी वन मुंहिंजियल आहे पाण खे इक्वेशन नंबर थ्री ऐं इनखे आंसर खे इक्वेशन नंबर फोर ठाहे ऐं ॿिन्ही खे मल्टीप्लाए कयां त मूंखे परियां आंसर मिलंदो करे वठोसि सो असीं चवंदासीं मल्टीप्लायूं मल्टीप्लाए मल्टीप्लाए कंहिंखे बाबा इक्वेशन नंबर थ्री एंड फोर खे कयोसि मल्टीप्लाए जो कंदुमि त x प्लस वन पॉन एक्स इक्वेशन नंबर थ्री जो आहे ऐं x एक्स माइनस वन पॉन एक्स इक्वेशन नंबर फोर जो आहे ऐं थ्री जो वैल्यू कहिड़ो आयो आहे सिक्स मल्टीप्लाए माइनस फोर रेडिकल टू सो कंदासीं मल्टीप्लाए तो यो तमाम आसान है हाणे ही हिकिड़ो फॉर्मुलो आहे ए प्लस बी ए माइनस पी त पहिरियों ए जो स्क्वायर सो एक्स स्क्वायर माइनस वन अपान एक्स जो होल स्क्वायर इज़ इक्वल टू सिक्स फोर जा ट्वेंटी फोर रेडिकल जो टू हाणे वरी त चए पावर प्लस में हिते प्लस आहे हीअ वैल्यू खपे मूंखे यादि आहे ऐं विसारियो न आहे हीअ बि आहे असां में था कयूं इहा में ॾिसो मिलंदी थो वञनि त इनखे ई कंदा था हलूं त हाणे इन ई खे इक्वेशन नंबर फाइव ठाहे छॾियो आंसर खे इन आंसर जो स्क्वायरिंग ऑन साइड हिन पंजी के स्क्वायरिंग बोथ साइड करे छॾियो आंसर अची वेंदो हा बिल्कुलु अची वेंदो परेशान थियो हाणे छा कंदासीं नंबर के स्क्वाएरिंग कयो त असां वटि छा आहे x स्क्वायर माइनस जो 1 अपॉन एक्स स्क्वायर ऐं उनजे मथां होल स्क्वायर जो ट्वेंटी फोर रेडिकल जो टू उन मथा भी होल स्क्वायर एडोस स्क्वायर ये असट फॉर्मूलो है ए माइनस बी होल स्क्वायर ए स्क्वायर माइनस जो टू ऑफ ए बी एंड प्लस जो बी जो स्क्वायर लगास फार्मुलो सो so, हाँ मास एक्स जो स्क्वायर होल स्क्वायर माइनस टू ए जो वैल्यू एक्स स्क्वायर बी जो वैल्यू वन अपान एक्स हाँ स्क्वायर, तो प्लस वन अपान एक्स स्क्र उनके मत होल स्क्वायर। हाँ मु माइनस जो स्क्वायर तो प्लस थी ट्वटी फोर स्क्वा कौन ट्वंटी फोर जै स्वा कहु फाइव सेवनटी सिक्स तो अच्छे फाइव सेवेंटी सिक्स स्क्वायर रेडिकल भी कैंसिल टू पो हाणे त तमामु आसानु ॻाल्हि स्क्वायर हीअ त कैंसिल थियो टू टू ज़ा फोर ऐं माइनस जो टू प्लस जो वन अपान एक्स पावर फोर इज़ीक्वस टू इनखे जेको आंसर आयो इनखे मल्टीप्लाए बाए टू सो इलेवन फिफ्टी टू बचो हाणे जेको माइनस जो टू आहे उहो परी तरह ॾे वञी छा कंदो प्लस कंदो एक्स पावर फोर प्लस वन अपान एक्स पावर फोर टू इलेवन फिफ्टी टू प्लस जो टू सो so, एक्स पावर फोर प्लस जो वन अपान एक्स पावर फोर इज इक्वल टू इलेवन फिफ्टी फोर यो असान जो आंसर थो कंसर्स गरत भी सी। जो भी गरतोसिजी गरतोसान इक्वेशन थ्री खड़ो या फोर खोक् करो ਤਾਂ ਸਰਚੀਂਦੋ ਕੀ ਹੈ ਥੋੜੋ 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 ਮੂਸਾ ਗਰ ਸਾਥੀ ਦਾ ਥੋੜੋ ਮਾਈ ਇਕੁਏਸ਼ਨ 3 ਕੇ ਕੋਨ ਤੋ ਮਿਟਾਇਆ ਸਪੇਸ ਨਹੀਂ ਤੋ ਮੂਕੇ ਮਿਟਾਣੋ ਤੋ ਪਵੇ ਮਾਈ ਇਕੁਏਸ਼ਨ 3 ਕੇ ਖਣਾ ਤੋ ਪਿਓ ਦਿਸੋਸ ਤਮਾਮ ਆਸਨਸ ਠੀਕ ਹੈ ਇੱਤੇ ਜੋ ਤੇ ਸਕੁਆਇਰਿੰਗ ਆਨ ਬੋਥ ਸਾਈਡ ਟੂ ਇਕੁਏਸ਼ਨ 3 3 ਕੇ ਕਿਆ ਜਾਂ 4 ਕੇ ਕਿਆ ਗਾਲ ਮੜੀ ਸਾਗੀ ਆ अच्छा इक्वेशन थ्री के एक्स प्लस वन अपान एक्स जो होल स्क्वायर इज इक्वल टू सिक्स जो स्क्वायर सो एक्स स्क्वायर प्लस टू ए जो वैल्यू बी जो वैल्यू प्लस वन अपान एक्स जो होल स्क्वायर ए सिक्स जो वैल्यू थर्टी सिक्स एक्स एक्स कैंसिल आउट एक्स स्क्वायर प्लस वन अपान एक्स स्क्वा इजिकवल टू थर्टी सिक्स टू कुम करते टू प्लस जो वन पान एक्स स्क्वा इजिक्वल टू थर्टी सिक्स टू प्लस जो पर खी एक्स प्लस जो वन अपान एक्स स्क्वायर थर्टी सिक्स माइनस जो टू एक्स स्क्वायर प्लस जो वन पान एक्स स्क्वायर इजिकवल्स टू थर्टी फोर आंसर थी वियो आसान शयूं आहिनि हाणे असीं जेको आहे नेक्स्ट लेक्चर में इनशाह वरी तव्हां सां गॾु हूंदासीं कोश्चन नंबर इहो थ्री हुयो कहिड़ो हुयो पहिरियां ॾिसी थो नंबर थ्री जा पार्ट्स टे पूरा थिया हाणे कोश्चन नंबर फोर लहंदी आहे त हुनजे लाइ अलॻि लेक्चर ठहणु खपे त पाण मिलंदासीं नैक्स्ट लेक्चर में